ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण कोति ले आज संसद म पेश करे गिस आर्थिक सर्वेक्षण। वास्तविक सकल घरेलू उत्पाद वृद्धि दर 7.4 प्रतिशत रहे के लगाइन अनुमान। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र ह 23 फरवरी ले होही शुरू। 20 मार्च तक चलइया ए सत्र म होही कुल 15 ठिन बइठका। अउ बीजापुर जिला म आज माओवादी अउ सुरक्षा बल मन के बीच होइस मुठभेड़। जवान मन ह दू झिन माओवादी मन ला मारिन। अब समाचार विस्तार ले। देश म चालू वित्त बछर म वास्तविक सकल घरेलू उत्पाद वृद्धि दर ह 7.4 प्रतिशत रहे के अनुमान हे। उहें, अवइया वित्त बछर म ए वृद्धि दर ह 6.8 ले 7.2 प्रतिशत के बीच रह सकत हे। ए अनुमान आज संसद म केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण कोति ले पेश करे गे आर्थिक सर्वेक्षण म व्यक्त करे गे हे। आर्थिक सर्वेक्षण के अनुसार विनिर्माण गतिविधि मजबूत होए हे अउ कृषि क्षेत्र ह स्थिरता दे हे। ए सर्वेक्षण म कहे गे हे कि अनुकूल मानसून परिस्थिति के मदद ले चालू वित्त बछर म कृषि अउ संबद्ध गतिविधि के वृद्धि ह 3.1 प्रतिशत रहे के अनुमान हे। उहें, उपभोक्ता मूल्य सूचकांक म आधारित कुल महंगाई दर ह घट के 1.7 प्रतिशत रहि गे हे, जेकर मुख्य कारण साग भाजी अउ दार के कीमत म सुधार हे। वित्त मंत्री कोति ले आर्थिक सर्वेक्षण पेश करे के बाद सदन के कार्यवाही ला दिन भर बर स्थगित कर दे गिस हे। अब सदन के अगला कार्यवाही ह 1 फरवरी इतवार के होना हे अउ इही दिन केंद्रीय बजट ला पेश करे जाही। राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि ह काली देश भर म शहीद दिवस के रूप म मनाए जाही। उहें, छत्तीसगढ़ म घलो कतकोन कार्यक्रम होना हे। केंद्रीय गृह मंत्रालय कोति ले जारी करे गे पत्र के अनुसार, काली बिहिनिया 11 बजे 2 मिनट के राष्ट्रव्यापी मौन रख के महात्मा गांधी अउ आने स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ला श्रद्धांजलि दे जाही। एकर बर बिलासपुर राजस्व बोर्ड के अध्यक्ष ह सचिव, सबो विभाग के प्रमुख, संभागीय आयुक्त, कलेक्टर अउ जिला पंचायत के मुख्य कार्यकारी अधिकारी मन ला निर्देश जारी करिन हे। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र ह 23 फरवरी ले शुरू होवइया हे। 20 मार्च तक चले वाले ए सत्र के चलत कुल 15 ठिन बइठका होही। विधानसभा सचिवालय कोति ले एखर बर अधिसूचना दे गे हे। बजट सत्र के शुरुआत राज्यपाल के अभिभाषण ले होही अउ सत्र के बेरा म वित्तीय काम के संगे संग आने-आने सरकारी काम ला संपादित घलो करे जाही। उप मुख्यमंत्री अउ पंचायत तथा ग्रामीण विकास मंत्री विजय शर्मा ह आज अपन विभाग के पाछू 2 बछर के बेरा म करे गे काम के उपलब्धि ल बताइन। नवा रायपुर म पत्रकार मन ले गोठ करत हुए श्री शर्मा ह किहिन कि पाछू 2 बछर म राज्य के लगभग 5 लाख माई लोगिन मन ला लखपति दीदी बनाए गे हे। अवइया बेरा म राज्य के 10 लाख माई लोगिन मन ला लखपति दीदी बनाए के लक्ष्य राखे गे हे। ओमन ह बताइन कि राज्य म 2,82,000 ले जादा स्व सहायता समूह हे। श्री शर्मा ह किहिन कि राज्य म दू बकरी पालक महिला किसान उत्पादन कंपनी अउ एक राज्य स्तरीय पशुधन विपणन संघ बनाए जाही। उहें, माई लोगिन मन ला उद्यमी बनाए बर भारतीय प्रबंध संस्थान, आईआईएम रायपुर के सहयोग ले एक इंक्यूबेशन केंद्र बनाए जाही। मुख्य सचिव विकासशील ह आज मंत्रालय म ई-ऑफिस म अच्छा काम करइया अधिकारी कर्मचारी मन ला सम्मानित करिन हे। ए बेरा म मुख्य सचिव ह सबो अधिकारी अउ कर्मचारी मन ला जरूरी रूप ले तय करे गे बेरा म बायोमेट्रिक उपस्थिति ला दर्ज कराए के निर्देश दीन। संगे संग उमन ह राज्य शासन के सबो कार्यालय म ई-ऑफिस ले ही फाइल संचालन करे बर किहिन हे। मुख्य सचिव ह बताइन हे कि अवइया बेरा ले अधिकारी अउ कर्मचारी मन के छुट्टी ले संबंधित आवेदन ला ई-ऑफिस प्रणाली ले ही स्वीकार करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मन मारे गे हे। घटना वाले जगह ले दूनों माओवादी मन के शव के अलावा AK-47 rifle, 9 MM पिस्तौल अउ आने हथियार के संग गोला बारूद घलो जब्त करे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र यादव ह बताइन कि बीजापुर के दक्षिण क्षेत्र म माओवादी मन के रहे के सूचना मिले म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम ह खोज बर निकले रिहीन। फेर इही बेरा म पहिली ले घात लगा के बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल मन ऊपर गोली चलाना शुरू कर दिन, जेकर बाद जवान मन कोति ले करे गे जवाबी कार्रवाई म दू झिन माओवादी मन मारे गिन। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये जगह म सर्चिंग अभियान बढ़ा दे गे हे। नई दिल्ली के लाल किला के ज्ञानपथ म होए राष्ट्रीय सांस्कृतिक और पर्यटन महोत्सव भारत पर्व म छत्तीसगढ़ के कलाकार मन ह आज सांस्कृतिक कार्यक्रम के प्रस्तुति दिन। 6 दिन तक चलइया ए महोत्सव म छत्तीसगढ़ के लोक संस्कृति, पारंपरिक व्यंजन अउ पर्यटन पवेलियन ल देखे बर बड़का संख्या म लोगन मन पहुंचत हे। पवेलियन के माध्यम ले राज्य के प्राकृतिक सौंदर्य, समृद्ध जनजातीय संस्कृति, तिहार अउ प्रमुख पर्यटन स्थल के जानकारी दे जात हे। एकर उद्देश्य देश-विदेश के पर्यटक मन ला छत्तीसगढ़ के पर्यटन स्थल ले अवगत कराना हे। एकर अलावा कर्तव्य पथ म गणतंत्र दिवस परेड म शामिल छत्तीसगढ़ के झांकी के घलो ए कार्यक्रम म प्रदर्शन करे गे हे, जउन कि लोगन मन के बीच आकर्षण के केंद्र बने हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बस्तर ओलंपिक के जइसे होए वाले सरगुजा ओलंपिक के लोगो अउ शुभांकर गजरू के अनावरण करिन। ए बेरा म ओमन ह किहिन कि अब सरगुजा संभाग के खेल प्रतिभा ल घलो अपन क्षमता देखाए के मौका मिलही। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि ए कार्यक्रम ले सरगुजा के खिलाड़ी मन ल अपन प्रतिभा अउ कौशल दिखाए के अच्छा मंच मिलही। ओमन ह बताइन कि सरगुजा ओलंपिक के विजेता खिलाड़ी मन ल राज्य के प्रशिक्षण अकादमी म सीधा प्रवेश दे जाही। ओमन ल यूथ आइकॉन घोषित करके युवा अउ लइका मन ल खेल ले जुड़े अउ खेले बर घलो प्रेरित करे जाही। जानबा के अनुसार, सरगुजा ओलंपिक के आयोजन तीन चरण, विकासखंड, जिला अउ संभाग स्तर म करे जाही। एखर बर 28 दिसंबर ले 25 जनवरी तक छह जिला ले 3.5 लाख खिलाड़ी मन ह अपन पंजीयन कराए हे। सरगुजा ओलंपिक के चलत कबड्डी, खो-खो, तीरंदाजी, फुटबॉल, वॉलीबॉल, हॉकी, कुश्ती, रस्साकस्सी समेत 12 ठिन विधा म खेल प्रतियोगिता कराए जाही। नारायणपुर म 31 जनवरी के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन होही। ए मैराथन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो शामिल होवइया हे। कार्यक्रम के शुरुआत जुम्बा गतिविधि ले होही, जेकर बाद बिहिनिया 6:30 बजे मुख्यमंत्री ह मैराथन के शुभारंभ करही। 21 किलोमीटर के ए हाफ मैराथन दौड़ नारायणपुर ले बासिंग तक होही। एमा भाग ले बर छत्तीसगढ़ समेत आने राज्य ले 6500 ले जादा धावक मन ह अपन पंजीयन कराए हे, जेमा 100 ले जादा अंतर्राष्ट्रीय धावक घलो शामिल हरय। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली ले नारायणपुर जिला के 2 दिन के प्रवास म रही। ए बेरा म जिला म 361 करोड़ रुपया ले जादा के कतकोन विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन होना हे। रायपुर के सेजबहार के शासकीय इंजीनियरिंग महाविद्यालय म आज ले 3 दिन के राज्य स्तरीय रोजगार मेला के आयोजन करे जात हे। पहिली दिन 2090 झिन अभ्यर्थी मन के साक्षात्कार होइस। ए मेला के माध्यम ले 15,000 ले जादा खाली पद म सीधा भर्ती करे जाही। जांजगीर चांपा जिला के मोहतरा गांव म फ्लाई एश के समस्या ल लेके गांव वाला मन ह आज बिर्रा शिवरीनारायण रद्दा म चक्का जाम करिन, जेकर सेती इहां करीबन 4 घंटा तक अवई जवई ह प्रभावित होइस। अउ जांजगीर चांपा जिला के नवापारा गांव म ट्रैक्टर के चपेट म आए ले मोटरसाइकिल म सवार दू झिन जवान लइका मन के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण कोति ले आज संसद म पेश करे गिस आर्थिक सर्वेक्षण। वास्तविक सकल घरेलू उत्पाद वृद्धि दर 7.4 प्रतिशत रहे के लगाइन अनुमान। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र ह 23 फरवरी ले होही शुरू। 20 मार्च तक चलइया ए सत्र म होही कुल 15 ठिन बइठका। अउ बीजापुर जिला म आज माओवादी अउ सुरक्षा बल मन के बीच होइस मुठभेड़, जवान मन ह दू झिन माओवादी मन ल मारिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।